पार्वती मैया की, शंकर भगवान की। एक दिन के कहानी है गुरु बहन। पार्वती और शंकर जी पर्वत पहाड़ पर हलन। रहते रहते पार्वती जी शंकर जी के कहलन के महादेव, इतना दिन से पर्वत पहाड़ पर ही हमार बहुत मन अकबा करी थे। शंकर जी कहलन कि अब हम ही तू है, अब अकबा करो चाहे जे करो, पर्वत पहाड़ पर तो रहने हो। पार्वती से कहलन पर्वत पहाड़ पर रहने हो। गुरु बहन दुख रहो चाहे सुख रहो, जहाँ जाऊ ससुररिया जहाँ तो वही अपन हो जाए। कितनो बड़का घर के रहू नहिरा तो पराये हो जाए कि ना। पार्वती कहलन कि शंकर जी तनी चला, जेठ के महीना है, आज सब कोई गुरु बहन कारसी कैले है, दुनिया दीला जेवार कैले आज है कारसी। तो ये शंकर जी आज हमें कारसी कैले ही बहाना मारलन कि एकारसी कैले ही, एकारसी तो कैले है ये हलन से तनी चला गंगा स्नान करे। आ तनी गंगे किनार पर रात भर जगबे आ शिष्या बहिन गावत बजावत से सुनबे आ समय हमार रात भर कट जात, से चला गंगा स्नान जाए लाए। पार्वती कहलन कि गंगा स्नान काहेला जब पार्वती, गुरु बहन कितना हती गंगा स्नान करेला तैयार। तो रा शंकर जी हम गंगा स्नान जरूरी जबो, तोर जटा से गंगा बहल है, हम गंगा स्नान ना जाम से हम जैबे करम। बहुत पार्वती जिद्दी करे लगलन। अंत में शंकर जी कहलन कि ठीक है चला। कहलन कि देखा पार्वती उनका जाही के पड़ल। अब कोई इतना दुल्हवन जोरे कह लेता था कि साड़ी लेम जिद्दी कर ले बहू तो लेके बाजार चल ही जेता थे। कहती कि शंकर जी हम तनी रहबो बाजार में, तू एकांत में खड़ा रहिया कि तोरा कोई चिन्हो ना, हम तो ही औरत मनुष्य के बेर में सब जोगी भीर गेलन। जोगी भीर गेलन तो गुरु बहन पंखा लेलन, सिंदूर लेलन, टिकुली लेलन, मनो बर्तन कपड़ा जितना सामान दान करे के होवन है सारा सामान मनो पार्वती ले लेलन। पार्वती ले लेलन तो कहलन शंकर जी के क्या ही शंकर जी तो हम पैसा एगो लेके गेबे न कैली है, अगर सामान ले लेम पैसा मांगत तो कहाँ से हम देम। तो सब तो महादेव के लीला हली गुरु बहन। कहती कि देखा पार्वती ना पैसा रहतो ना तो तू खाली हाथ होकर माथा पर धार दे बहू, उतने में जय जय कार हो जतई। सुन ले जय जय न तोरा पैसा हो तो तू खाली ओकरा आशीर्वाद दे देबहू, ओकर मन ऐसन फिर जतई कि तू पैसा देवो करबहू ता न लेतो, से खाली आशीर्वाद तू दे देबहू। पार्वती जा ना जितना सामान लेवे के मन हो सब ले ला दान करे के। कहलन कि अच्छे महादेव सब चीज ले लेलन, डोलची में रख लेलन। तो कहलन कि शंकर जी से बिना नोह टुंगैले गोल रंगैले गंगा जी में तो जा ना सकही नहाय। आज एकारसी हो तो कितना नाउन बैठा रहतो कटोरी और नरहनी लेके। एकर कारण क्या है गुरु बहन, जब तक जेठ का महीना है, कार्तिक पूर्णिमा का महीना है, तो कितनो सुहागवती है तो बिना नरहनी ठेकैले और बिना पाँव भरैले गंगा में हेलना नहीं चाहिए। महादेव कह दिए कि भगवान जैसे सुहागवती दे दिए हैं तो बिना पाँव में नरहनी ठेकैले कोई चीज हो भाई तो बच्चे अति हो भाई तो हो ना कि नोहबा टुंगा लेम तो पाक हो जाम, होबा नहीं कि नोह टुंगा गेली तो पाक हो गेली, तो वही नोह टुंगा के कि मनो गंगा जी में हेलबा तो पाक हो जेबा। वही से कार्तिक पुनिया का एकादशी के अमावस्या के जरूरी गंगा के किनार पर नाउन बैठा रहतो नरहनी और कटोरी लेके। काहेला कि सब गुरु बहन अहिवात पुनियात बिना नोह टुंगैले गोड़ भरैले गंगा में न हेलतन, गोड़ भरैले गोड़ टुंगैले बिना गंगा में न हेलतन। मांगा है आदमी यही ना कि सिरों में सेवन दिया, पाँव में महावर दिया, तो बिना महावर भरैले मनो पाँव रंगा गेल तो महावर हो गेल, महावर बने सोलह श्रृंगार हो गेल गुरु बहन। तो गंगा जी में उसी लिए डुबकी मारा है क्या गंगा मैया हमरा सब दिन अहिवात पुनियात हमरा बनैले रही है। जरा तो ब्रह्मा जी लिख दिलन गुरु बहन तो कोई तो नहीं मिट सकता है, बाकी आदमी ओही ला करे है कि गंगा मैया सब दिना हमरा भरल पूरल रखले रहिया, है ना। बार में पूजा आदमी काहे ला कल हल, ओकर मर्दाना के थोड़ा दिन के मृत्यु कल हाली ना। बर पूजा सवित्री के गुरु बहन सब कोई कथा में जाना है। तो बर पूजा काहे ला कल हल कि हमर मर्दाना के आयु बढ़त आय। सवित्री यही ला सवित्री व्रत पूजा कल हल कि हमर मर्दाना के आयु बढ़त। बाकी ब्राह्मण के मेटल कोई ना मेटा है, बाकी कुछ धर्म के भी फल रहा है। ऊपर में पूजा देत हलै तो अगर मर्दाना के पेड़ पर जौन पर काटा हलै जौने पर काटी हलै, तो अगर पत्नी बैठल हली नीचे पेड़ के तो ओकर मृत्यु होलै तो ले ले जा महाराज जाई तलती गुरु बहिन। तो यही ना सवित्री का कि कहाँ ले ले जा रहे हैं, तो का आशीर्वाद देती है कि जौन चीज तोरा मांगना है मांग लीजिए, इसको आयु पूरा हो गया है ना गुरु बहिन, इसको आयु पूरा हो गया है, हम ले जा रहे हैं। तो भगवानों से तेज मनुष्य है, कहला कि इसे तो फल मांगिए, जौन चीज फल मांगिए जौन चीज हम दे देंगे। तो क्या मांग के हल, मांग के हल कि हमको पुत्र दीजिए, हमको कुछ नहीं, सास ससुर के आंख दे दीजिए और हमरा पुत्र दे दीजिए। हाथ उठा देने की चलिए ठीक है, कहलथिन हाल के हाथ उठा चलिए ठीक है। तो ठीक है, तो सास ससुर के तो आंख मांग लेलकै। सबसे देवता चारों लोक में घर में सास ससुर है, अगर सास ससुर के सेवा कर दिए तो चारों धाम घूमना के गुरु बहिन फल है। घर में जब सास ससुर है तो उससे बढ़ के भगवान नहीं है, भगवान वही है माता पिता। तो वही सावित्री के मदद के ले जाते तो कहलती कि जमराज ले ले जा रहे हैं तो पुत्र हमरा केकरा से होगा। सोच में न पड़ गए, सास ससुर के तो आंख दे दिए, कहे कि तो ले ले जा रहे हैं तो हमको पुत्र चाहिए, तो पुत्र हमरा केकरा से होगा, आगे ही हमको जवाब दीजिए तब ले जाइए पति के। तब तो लेते लेते सोचे कि आहा हम तो उसको आशीर्वाद दे दिए कि जाओ पुत्र हो जाएगा, तो पुत्र केकरा से होगा, हमारे पति के ले ले जाते। तना आधा रास्ता से उनकर पति के मृत्यु पलटा दिलन कि भाई हम तो एकरा आशीर्वाद दे दिलिए, ये तो आशीर्वाद इसको हमरा पूरा करना है। तो पुत्र मांग दिल के हाल, वही चलते आदमी फेरी दे पीपर में बर में कि हमार पति के आयु बढ़त, नमर उम्र होवत, पति बढ़त। तो वही गोड़ भरना के चलते पार्वती जी गंगा में स्नान कर दी गुरु भाई, यही स्नान करेंगे गंगा जी में तो गंगा जी हमरा भरल पूरा रखेंगे। तो वह स्नान कैलन तो बेचारी बड़ी लाइन से लगल हल, कहलन कि महादेव देखिए तो इतना नाम है एकदम लाइन लगल है आ एगो नाम फिर कोई न है, चलिए हम एकरे से नोहवा टुंगा ले ही समझलू। जैसे पार्वती हमा सुमानी मनुष्य बनलती तो लाइन में लगलती तो लैनिया में 20-25 गो चल टुंगावेला टुंगावेला चलल थी। पार्वती कहती कि देखिए आज ही बेचारी गरीब भी कोई न हल, आज हम आ गए हैं तो एकरा भी 10 गो आदमी आके लाइन लग। तो कोई कहे लाइनिया लगल हल से गुरु बहिन देखा ना हम आज मीठापुर से आयल हो, आज हम बिहटा से आयल हो, दानापुर से आयल हो, हिलसा से आयल हो, जहानाबाद से आयल हो, तनी हमर जल्दी नोहबा टूंग दा और रंग दा, हमरा ट्रेन धरेला है से तनी हाली हाली रंग देबा तना गंगा जी में नहा के आ ट्रेन धरा। इतना कहलन से पार्वती बोलन कि सब अपन अपन सुना रहे कि इतना दूर दूर से अली है, हमहू तो तनी सुना के देखी। से पार्वती ऐसी अपन मने में बोलन के नाउन हम तीनों लोक से आयल ही, से हम तीनों लोक से आयल ही। कोई गुरु बहिन न सुनक, बाकी नाउन के कान में आवाज गेल कि हम तीनों लोक से आयल ही। हाँ बाकी नाम सुन गए गुरु बहिन कोई नहीं। देखिए गुरु बहिन मने मंदिर है, पूरा देखावती नहीं है, मन मंदिर है, जौन मन से कर दीजिएगा गुरु बहिन भगवान नाम महादेव पूरा करेंगे समझे। देखा मन से करिए दिल से, जो कहलन कि हम तो तीनों लोक से आयली। सो जे लाइन 10 गो लगल हलन ना से ठाकुराइन बोला के नोहवा पार्वती के रंगेला कि बाप रे बाप, ये बोली थत कि हम अली है तीनों लोक से, तो तीनों लोक से तो कोई भगवाने होतन, ऐसन बात तो ना है। तीनों लोक से अलन हेतै से कहलन के दीदी तोहनी रुका से तनी ई दीदी के नोहवा हमरा टूंगे दा, सिंखा बड़ी देरी हो जेतै। अपने में गुरु बहिन लाइनिए लग जाऊ तो कोई घूस जा है। कितना लड़े रहू बाजोर तीन बड़ी लड़े लगतो कि हम लाइन में आयल हली आ तू आके घुस गेला। पार्वती से सब गुरु बहिन बहुत लड़े लगलन कि तू कहाँ से, हम बड़ी देरी से लाइन लगली आ तू आके बीचवा में घुस गेले, तोर गोड़वा रंगाल गेल, हमनी के न रंगाइले। कहलन पार्वती कि हम न बोलैलिए, हमरा खुद ठाकुराइने बोलैलन है, हम गोड़वा नाम कहे भले, बाकी असली नाम के का है ठाकुराइन। ठाकुराइन मैंने तो जानता कि बड़ा बड़का घर के ई ठाकुराइन हथी, बाकी आगे ठाकुरे के नाम लेता है ठाकुराइन। से कहलन कि का हमरा उ नाम ना कहलन, ठाकुराइन कहलन कि हमरा ठाकुराइने तो नोहवा टुंगेला बोले तू है गुरु बहिन, देखो हमरा रंगित बड़ी देरी लगतो बस। हाँ तब का ठाकुराइन कहलन ना कि गुरु बहिन रंगाना होता रंगाबा और ना रंगाबा तो आगे इनका हमरा रंगे दा। तो पार्वती के नोह टुंगलन, पार्वती भीर एको गो पैसा गुरु बहिन ना हल, और सब गुरु बहिन ठाकुराइन के कोई 10 रुपया 5 रुपया 21 रुपया 20 रुपया सब कोई देत हल कि एकारसी में ऐसो आदमी दान करे, सब कोई गुरु बहिन ठाकुराइन के देत हल 10-20। पार्वती भीर कुछो न गेलन। पार्वती कहे ठाकुराइन नोहवा टूंग देलन है, आवा हियो 5 मिनट में तो पैसवा तोरा दे हियो। तो कहाँ शंकर जी दाम उन्हें गुरु बहिन एकांत में शंकर जी खड़ा हलन। शंकर जी खड़ा हलन से कहलन के शंकर जी हमरा कम से कम 10 गो रुपया दे दा तनी ठाकुराइन के देवेला से गोड़ भरैली है आ नोह टूंगैली है। शंकर जी कहलन कि हमरा कहाँ से पैसा, हमरा पैसा कौड़ी ना हो पार्वती, पैसा लेके ना आयल हल। तो आई शंकर जी तू इतना देवो के देव हा, महादेव हा, कालो के काल हा, महाकाल हा, तू दूसरा के दे हा और अपना लदम भिखारी हा। महादेव कहलन कि पार्वती हमरा यही इच्छा हो कि अनकाला दानी भोला अपने भिखारी, हम भिखारी है पार्वती, हमको फिर पैसा उसा नहीं है। तो आई पार्वती शंकर जी तो हम ठाकुराइन के दे कौची, तो दे कौची तो आशीर्वाद दे देहू, एकदम बेचारी गरीब है, गरीब है, अमीर हो जो तो तोरा पूछतो कि ना पूछतो, तन दे के तो भी देखा। शंकर जी के तो सब लीला हाल, शंकर जी तो जानित हाल, एकरा बड़का बना देबही तो एक गिलास पानियो देवे वाला ना हो। इसी का काम मन है, सबका महादेव जानते हैं गुरु भाई, है कि ना, सबके जाना है। तब का कहलन शंकर जी पैसा उसा ना देलन, ना देलन से पार्वती नम खीस में शंकर जी के उ ठाकुराइन के माथा पर हाथ धर दलन कि जाओ तो एकदम भरल पुरल रहिए, तोरा कभी कमी ना होतो, जाओ तू बदाम भरल पुरल रहिए। पार्वती जब माथा पर हाथ धर दलन ऐसो बूढ़ी पुरानिया के दोआ लगे है गुरु बहन, है कि ना, मन से अगर आशीर्वाद दे दे तो से कहलन कि जा हमरा फिर पैसा ना हलो से हमर बेगवा छूट गलो है घर रे, जता तोरा मन से हम आशीर्वाद देतियो कि तू भरल पुरल जय जयकार रहिया। इतना कहलक सबके गोड़ रंग के गेल ठाकुरनिया, तो इतना बड़का आदमी हो गए राता राती ना, तोरा ही 4 गो दाई नौकर खटे लगले। कहती कि शंकर जी कि पार्वती इतना बड़का तो तू बना दिल है ओकरा, 6 महीना के बाद ओकरा ही चल के तनी देखी है तोरा चिन्हा हो कि ना चिन्हा हो। गुरु बहन अमीरी नहीं याद आता है, बाकी गरीबी जरूरी याद आता है कि हम बड़ी दुख करके पोसली है चाहे रहली है, गरीबी इतना जल्दी याद आवेगा ना कि बड़ी दुख करके इतना हमरा ई चीज होले, अमीरी याद नहीं आवेगा, बाकी गरीबी जरूरी याद आ जाए। बाकी ठाकुरैया इतना बड़का हो गेल ना कि वह गरीबी भुला गेल। गेल शंकर जी पार्वती नहा उहा के गंगा में गेलन डुबकी मार के पर्वत पर गेलन। शंकर जी कहलती कि पार्वती अबरी तो तू हमरा ले गेला है, अबरी हम तोरा ले चलबो नीचे। तू बड़का बनला है ना, ओकर मन में खाली कदोड़े हो तो औरत का दिल होता है, दिल नियत तोरा न दे बर्दाश्त होलो कि ओकरा बड़का बना दी। अब कितना मन में ओकर कदोड़ा हो कि तोरा एक गिलास पानी देवेला पार्वती ना पूछ। तो हो गेल 2 दिन 4 दिन, 2 दिन 4 दिन हो गेल 6 महीना। कहलन कि पार्वती तो हाँ पति देव बोला शंकर जी बोला या घरदानी महादानी का बात है भोले दानी अनकाला दानी बोला अपने भिखारी या आज का मन तोरा घूम लो है। पार्वती मन ओकरा आशीर्वाद दिलन से भुला गेलन, ओकरा जय जयकार कर दिलन कि पार्वती आज तनी हमरा मन है कि चली दोनों धरती लोक पर घूमे। कैसन कैसन शिष्या बहन हाथ गंगा एकारसी तो नहा के चलेला तनी अब चला भी। फिर कहलन कि चला शंकर जी जब तू कही तो स्वामी के हम बात टार देम ना, तोरा ला हम तपस्या के लिए भोले दानी लहला दोपहरिया में हम अग्नि तापा हाली, हम वर्षा बुनी में बरसात में बैठ के तोरा ला तपस्या के लिए बेलपत्तर चिबा के हम रह लिया, हम माँ के मलमली में तोरा ला तपस्या के लिए कि हमरा भोले दानी मिलता। चला स्वामी जी अलन दोनों पार्वती जी और शंकर जी। ता कहलन शंकर जी कि पार्वती इतना कस के हमरा प्यास लगल हो कि कुछ कहे लायक ना। तो पार्वती सोचलन कि काहे ना ओकरा बड़का बना दिलिए तो हमरा चीन हाथ तो बड़ी इज्जत करत, बड़ी तनी बैठावत उठावत। शंकर जी कहलन कि पार्वती जेकरा बड़का तू बना दिल है चल ना ओकरे की यहाँ चला। तो पार्वती कहलन कि से तो कि हाँ चला ओकरे की यहाँ। सब तो शंकर जी के लीला हल कि तोरा पूछो से चला। गेल गेल से कहलन कि कोई हा पार्वती मनुष्य के तन में गेलन से कहलन कि कोई हा है से ठाकुराइन एकदम कुर्सी पर बैठल हलन गादा पार। कहलन कि के हा से के हा तो के ही से तनी बड़ी कस के हमर स्वामी के प्यास लगल है से तनी एक गिलास पानी पिया दा। त का ठाकुराइन कहित है कि कने से मारल ढनकल चलल है हमर दरवाजा पर पानी पिएला हैं से आयल है पानी पिया, अभी नौकर चाकर हमरा ही नहीं एलो है ऐतो हल तो एक गिलास तोरा पानियो पिया देतो हल, चल जा लौट के जौने गोड़े अला है वही गोड़े चल जा। पार्वती 3 फेरा कहलन, उनकर 3 गो सूत रहल, 3 फेरा करे कम से कम एक गिलास पानी तो पिया दा, खाए लागी ना देवता। कहले कि ना ना कही नहीं हो कि चल जा। शंकर जी तो ताली मारलन कि वाह पार्वती कितना तू दया कैला हल, आ दया के फल हो किसी बहन दुआरी पर आवे तो एक गिलास पानी जरूरी पूछना चाहिए कि ले पीजिए। अलन पार्वती मुँह बनैले गेलन शंकर जी भी। कहती का पार्वती इतना कस के हमरा प्यास लगल है से लगी देखे हम प्राण हमार छछ नहीं थे, कम से कम एक गिलास पनिया ओकरा से मांगब हम पार्वती। तो अंत के बाद शंकर जी से कहबे न करी। चलो शंकर जी दूसरा के घरे से ओकरा ही ना गेलिए पानी लाजे आ शंकर जी तो जानी था। कहलन अरे लावा पनिया मांग के पार्वती, तो चलो ना शंकर जी दूसरा जी से मांग के हम ला देबो। ई ना कही था कि ओकरा इतना धन दे दिलिए से हमरा चिन्हू ला ना तैयार है। कहलन से शंकर जी कहलन कि पार्वती देता है किसको जिसको दिल साफ रहता है उसको। अब सबके दे देवा तो इदोरा की दौड़ा के तो सब महाधी के भाई बन जाता है। नहीं इतना गीत गवा है सब औरतें चलते लड़ाई होले गुरु भाई। बाकी राम जी के चिन्हते हनुमान जी चिन्हे है ना। द्रौपदी चलते लड़ाई कितना हुआ, अंधा कहे के चलते कृष्णा जी एक अंगूरी में बांध दिल के द्रौपदी, वो चलते 20 सावा में लाज बचाए है ना, चीर कभी नहीं उनको अंत होने दिए, बढ़ैले चल गए। कहाँ के शर्त लगे कि नहीं हमरा समय पर अपन अचरा बांध के कृष्णा जी के कानी अंगुरी में बांध दिए थे है ना, वही बांध दिलन है। तो इज्जत 20 सभा में द्रौपदी हाथ दल के कहेला कि अंधा के बेटा। अंधा बोले है ना गुरु बहन, अंधा के बेटा अंधा कचरा में गिर गेलै। ओही बीच सभा में जुगा में हार गेलै द्रौपदी के, तो चीर हरण करे लगलै, तो देखलहु के लाज बचलकै? कृष्णा जी। काहेला कि हमरा अचरा अपना फाड़ के अंगुरी में बांध देलक है, तो एकर इज्जत हम बचेबै, है ना। तो इतना हो गेल मार काट, बाकी राम जी के सीता की इज्जत के बचाए? हनुमान। सब लड़ाई औरतें चलते हुआ है, नारिये चलते सब चीज लड़ाई हुआ है, सब लड़ाई नारिये चलते हुआ है, आ धरती पर होइत है। गुरु बहन झुके था तो इज्जत रखल थी, कृष्ण जी ने इज्जत बचाए कि उसको लंगा नहीं होने दिए। बीच सभा में लंगा कह के कृष्णा जी कहते कि ये होवे के चीज है, वो अपना तन बांध के हमारा अचरा बांध के, तो बीच सभा में एकरा लंगा नहीं होने देंगे। तो इज्जत कृष्ण जी बचल थी, कोई चीज के लाज होले तो उ ठाकुरनिया दाम भुला गेलै, उ पहचानबे न करकै। तो शंकर जी कहती कि सबके बीचे भगवान नहीं है, उ ठाकुराइन के तो तू बड़का बना देला पार्वती, बाकी तोरा चिन्हे ला तैयारी ना हवा। एक गिलास पानी गेला मांगे तो तोरा कह को कि नौकर चाकर है तो पानी पिए, तो एती गर्मी के दिन जाऊ सगरो फ्रिज लगेले है, काहेला कि प्यास लोग पानी पियल, मटका में पानी रख ले है। बाकी बड़का होला पर घमंड नहीं करना चाहिए, एकदम नहीं। तब वही शंकर जी हंसलन पार्वती के कि पार्वती कुल तोरा बड़का बनावल हो गेल, से पार्वती महादेव के गोड़ पर गिरलन कि शंकर जी माफ कर दा, तू तीनों लोग के मालिक है शंकर जी, सही में तू सबके मन सबके शिष्या बहन के हृदय में हेलल है। कहती कि शंकर पार्वती ऐसे ही ना सबके दे दे है, हमरा पर दीवाना है तो ओकरो पर हम दीवाना होके दे दे है, चीज तो चीज अपना है। वही में कहलती तो वही पर पार्वती शंकर जी कही थी पार्वती जी के का कही थी, बोले तनी हर हर महादेव की। बोली थी शंकर जी का कि जिसे भजनों में राम को नाम नहीं, उसे भजनों को गाना ना चाहिए। जिसे भजनों में राम को नाम नहीं, उसे भजनों को गाना ना। जिसे मैं पिता जलम दिया, उसे दिल दुखाना ना चाहिए। उसे जिस ना चाहिए, जिसे भजनों में राम नाम नहीं, उस भजनों को गाना ना चाहिए। जिसे भजनों में राम नाम नहीं, उसे भजनों को गाना। जिसे मैं माँ तुझको दूध पिलाया, दिल दिल दुखाना ना चाहिए। जिसे माँ में तुझको दूध उसे दिल दुखाना ना चाहिए। जिसे भजनों में राम को नाम नहीं, उसे भजनों को गा। उसे बेटा के तनो प्यारा हो, उसे सर पर चढ़ाना ना चाहिए। चाहे बेटा के तनो प्यारा हो, उसे सर पर चढ़ाना ना चाहिए। चाहे बेटे के तन लाडली है, उसे घर घर घुमाना ना चाहिए। चाहे बेटे के तन लाडली है, उसे घर घर घुमाना ये। जिसे भजनों में राम को नाम नहीं, उसे भजनों को गा। हे भाई के तनो बैरी, उसे राज छुपाना ना चाहिए। चाहे भाई के तनो बैरी, उसे राज छुपाना ना चाहिए। चाहे पत्नी के तनो प्यारी है, उसे राज बताना ना चाहिए। चाहे पत्नी के तन प्यारी हो, उसे राज बताना ना चाहिए। चाहे भजनों में राम को ना उसे भजनों को गाना। शंकर जी कहते कि तोरा राज कितना बताइयो पार्वती, कितनो रहो भाई के बता देबो, बाकी तोरा पूरा राज न बतेबो, तू छवे पाँच में रह जबा पार्वती। अरे केतनो अमीरी आजा ए ईमान दिखाना ना चाहिए। चाहे केतनो अमीरी ए ईमान दिखाना ना चाहिए। चाहे केतनो गरीबी आ जाए, उसे राम को भुलाना ना चाहिए। चाहे केतनो अमीरी आ जाए, उसे राम को भुलाना ना चाहिए। जिसे भजनों में राम को नाम, उसे भजनों को गाना ना। जिसे भजनों में राम को नाम नहीं, वो तो ही शंकर जी कहती कि तू इतना अमीरी ओकरा कर देला, तोरा चिन्हेला तैयारी पार्वती ना हो। गरीब आदमी रहबा तो बड़ी महादेव के मनता तू हमरा क्या महादेव हमार बेटा नौकरी हो जाए, हमरा ऐसे हो जाए, हमरा ऐसे चीज हो जाए, तो तोरा हम ऐसे करेबो। आ धन दे देला तो तोरा चिन्हेला तैयार पार्वती ना हो। तो उतने तक दी तो कि रहना चाहिए। बोले हर हर महा, सब गुरु बहन तनी हाथ उठा के बोले हर हर महादेव की, पार्वती मैया की जय।